सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आपने बात केऊं माता जी री। तो एक भगतण वे माता जी री, तो हर आवे नी चैत्र महीने जित्यार अखंड इकावणो करे और आसोज में आवे तो ही नव नोरता अखंड करे। तो बिने बाल वे न कोई बच्चो, तो बिने हाऊ होरा काई केवे के भाई आ तो है बांझ, इने म्हे राखां कोनी। तो माता जी किकर साथ देवे और माता जी किकर बिने लड़को देवे, पण लड़को देवे माता जी लान उधारो वो पांगलो जलम जा। तो बे हाऊ न होरा बिने काढ़ देवे, तो किकर माता जी 5 साल ऊं पाछा बिने पग देवे, जिनी बात केऊं। तो माता जी रो आपां व्रत करां सच्चा मन ऊं, तो माता जी आपां ने अन्न धन लाग लिछमी घणो ही देवे। तो किकर बिन लड़की ने साथ देवे माता जी, जिनी बात केऊं। तो हमें मैं बात हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर बू, तो शहर बारले पाड़े किसान री ढाणी। किसान री ढाणी। तो बू बिन किसान रे घर में आगो दिया पाछो पड़े। पाछो पड़े। बे बू धणी लुगाई बारे एकाएक बेटो। बेटो। तो बू बिन डोडा रिश्ता आवे। आवे। डोडा रिश्ता आवे बू, तो बा लुगाई बोली, ओ पतिव्रता, आपां रे डोडा रिश्ता आवे। आवे। आपां नी वे तो आपां रे बेटा रिश्तो झेल लो। हाँ, झेल लो। है के रिश्तो झेल लेवो। तो कियो वा की कोनी। झेला। भाई, आपां रिश्तो बढ़िया आवे ना, आपां पर झेल लो। हाँ। तो भी रिश्तो झेल लियो है। तो बू बा बहू पनीज ना आएगी। आएगी। हमें बू बा पनीज पनीज ना आएगी करगी ना आसोजी नोरता आवे। हाँ। एन बा तो आपरे अखंड इकावणो हरू करे। देवे है। तो बिन पीर माई बू नित रोज आवता नी। हाँ। तो 9 दिन वे नौ नोरता करे। करे। पीरिया तो छोटी छोटी नौ छोरियां जिमावे, हाँ। बांरा पग धोवे, फूटरा तिलक काढ़े, वां जिमावे। हाँ। दांत घसई रा पया देवे। पया देवे। तो वो रिपी दो भली। ओहो। पण बां लड़कियां ने आपां जिमा, हाँ। चुंदड़िया ओढ़ावो तो हकरो, हाँ। ए दांत घसई रा पया देवो तो ही। हकरो। बे नौ दुर्गा गिणी जा। हाँ। तो वो बे माता जी पसंद घणा वे आपण माथे। तो बू बाण घरे बा तो रीति रिवाज देख पीर में। हाँ। तो बू बा लड़की हगी बा, बाण बेटा री बहू बा तो आपरे आसोज रे नोरता आया। आया है। बा तो आपरे थाट पाट रो एड़ा इकावणा करे जो कते देखता ही। बा तो अंदरो आको ही मुंडा में घाले कोनी। कोनी घाले। तो बिने धीणा धापा गायां भैयां घणी दुवाड़े। हाँ। एक दूध रो गुटको जरूर लेवे है। एन बू बा तो अखंड तो जोत करे। करे। ए 9 दिन ताई दियो राखे। जगावे। दियो जगोड़ राखे। हाँ। बा हाऊ न होरा तो कदी बू धोकी दियो कोन देई देवता रे। हाँ, हाँ। बा न कांई ठा केड़ा के नवरात्रि। हाँ, हे। इकावणा वे नौ। हाँ। तो बू हमें बा हाऊ मन में विचार करे, आ केड़ी बहू आई भाई? ओहो। आ चार चार पांच पांच बर आई ने आवती ने। आवती ने। चेत में आवे नौ नोरता तोई करे। करे। आसोज में आवे तोई करे। तोई करे। एने गुप्त नोरता आवे तोई बई करे है। तो एड़ी थू इतनी कराकड़ी है माता जी रा व्रत। हाँ। जण थने माता जी लड़को दियो तो कोनी। दियो तो कोनी। है के तने 5-5 साल या आवती ने। हाँ। तने कोई लड़की दीन कोई लड़को। दियो। क्यों तो मारे घी रो पापो काटे? काटे है। एने क्यों नित रोज नारियल लावे ने होमे? हाँ। बा हाऊ बू 9 दिन ताई बिने मेणा मेणो मार। मार दी है। मेणा देवे अड़नो आवे ने भले मेणो देवे, अड़नो आवे ने भले बिने मेणो देवे। देवे। बा एक दिन होच करन हुती। हुती। व्रत करियोड़ो बू 9 दिन रो। हाँ। ए लास्ट मायने बू हुती, बा ओळचा करे मन में तो बाई ज। ओळता करे मन में। मन में ओळता करे, किलतावणा करे। हाँ। के ए माता जी बावजी, मारे पीरी थाने धावे थेटू। धावे है। तो मारे घर में अन्न धन लाग लिछमी, पोता रो परिवार, हाँ। सब बात रो थाट है। थाट है। थाण कने काई कमी है, मने एकादो लड़को दे। दे दो, मेणो मिटे। तो मेणो मिट जावे, मारो घरधणी है तो एकाएक। हाँ। होरो जी है तो थेटू एकली पीढ़ी बेवे, हाँ। एकलड़ी। हाँ। एन लारे मारे की है कोनी। एने जे थे मने लड़को नी देवो नी, हाँ। तो ए हाऊ जी मने इकावणा करन दे को। कोनी करन दे। हमें बू यूं मन में करन बा यूं करे बैठे हुती हुती बातां मन में करे। आंख मिली। हाँ। अरे बू माता रानी आ सिंह री असवारी। आया है। एने बू आपरी भुजा धार, हाँ। एने हेंद रूप दर्शन दिया। दिया है। हे भगतण, तू काई चिंता करे है? काई चिंता में डूबोड़ी के तू? हाँ सा। मैं जगत री माता हूँ के। माता हूँ जगत री। थने मैं लड़को देऊँ नमे महीने। नमे महीने लड़को तो थने मैं दे देऊँ। दे देऊँ। पण लड़को है 5 साल ताई पांगलो। पांगलो, हाँ। है के 5 साल ताई पांगलो रे। हाँ। 5 साल ताई मारे करनो हरे है को। कोनी। बिने लड़का रा कर्म करेड़ा है। हाँ सा। तो भाई बिने बेमाता, बिने धर्मराज जी, हाँ। ओ इतो 5 साल तक बिने दंड देई। हाँ। पण मैं लड़को तने जरूर देऊं। देऊं। तो बा तो बड़ चिंता में डूबोड़ी बू। हमें चिंता में डूबोड़ी तो बे हगी नव दुर्गा बू हपना में भळ दीसे के बेटा तू चिंता मती कर। मती कर। 9 साल बाद नौ नोरता करे न तू, हाँ। 5 साल रो हेवते मैं पाछो सही कर। सही कर देऊं। तो बू बिन आशा बंध दे। गई। हमें बा हाउजी ने उठते ही कियो, ओ बूजी, हाँ। मने हपनो आयो राते। आयो है। के केणो आयो? के मैं माताजी देख्या। देख्या। एन मने मारी माता रानी मने लड़को देई। के देई इन बापड़ी ने माता रानी लड़का। वाह। अणूती बातां करे है। थारे तो गिरा पापा काटणा। हाँ। ए नरोळ होमणा घर में, तू तो कांटा टूणा करे, कांटा टोटका करे। करे है। मां तो कदी माताजी ने धोखी दियो कोई। तो बू आगे पुराने टेम रे माई थाने ठा आड़ूपणा ही हा। हाँ। ये तो कुण हमजतो? कोनी हमजतो। तो बू हमें वा काई के तो जी थारे लड़को हकरो, हाँ। नी, ए ही नी, तो मैं तुम्हारा बेटा दूजो ब्याव करूं। तो बू बा हाउजी ने केवे, केवे है। ओ बूजी, मारे माता रानी पेट मंडाई देई। हैं, के मारे पेट मंडाई दियो। हाँ सा। के तू तो झूठी है, नी पकंडी है, थने तो हतरे बातां आवे न। हाँ। तू तो चाला करे न। करे है। तो बू बा यूं how hang दिन हाका करिया। करिया। हेड ने इकावणो करड़ो। हाँ सा। एन बा मन में ओरता करिया। करिया। के बा खराब है। हेगी। तो वो खराब हुए जन पछे थाने ठा ये बेद हकीम तो आवी है। हाँ। तो पुराने टेम के तो बेद ही जावता, नाड़ी बेद। आवता है। हमें तो कई बू डॉक्टर न हाक्टर न कई सपाखाना बणेड़ा। हाँ। तो आगे तो बे नाड़ी बेद ही जाता। आता। तो अब वो बे डरिया कियो रे खराब हेगी। हेगी। आई आप माईता रे एकाएक लड़की। हाँ। जे इने की हेगो नी, हाँ, तो माईत बाप आपां ने ओळबो देई। देई। तो वो नाड़ी बेद ने बुलायो। बुलायो। कियो भाई डाक साहब मारे घरे हालो। हालो। मारी बहू खराब है। जी। हमें वो बे डाक साहब घरे आवे नी, हाँ। नाड़ी बेद आ नाड़ देखी। देखी है। दवाइयां गोलियां दी है, नाड़ देखते ही काई कियो हाथ री, हाँ। के भाई थारी बहू पेटू। पेटू है। हैं, के थारी बहू पेटू है। हाँ। तो बू बे राजी या how न होरा न घरधणी न कुण के ब्याव भूंडा। भूंडा है। ओहो, न्या ले। वास्ता मारी माता रानी परचो दे। दियो। हमें बू बिने कटे बाणू कटे उठणू। ओहो, होरी राखे। बिने होरी राखे बू। हाँ। नमो मीनो लागो। हाँ। एने बू लड़को जलम में गयो। तो आगे दाई माँ आता बू। आता दाई। दाईण आती। हाँ। कुण सपाखाने ले जाता? हाई कोनी सपाखाना आगे। सपाखाना तो। पुराने टेम री बात हुणेड़ी केवां आपां ही बू। हाँ। माताजी रे भर जो छेटू थाने ठा ई जे, माताजी नव नोरता आवी जे। आवे है। हमें बू बिने लड़को जलमियो, बा दाईण माँ आन बधाई दीवी। दीवी है। कियो आपरे पोतो तो हेगो, हाँ, पण पोतो पांगलो है। पांगलो है। के बू बाणो तो हेंगा रा मुंडा उतर। उतर गया। काई कियो? हाँ। के बारे बणाओ बांझ भांगी। भांगी, पूत लाई पांगलो। पूत लाई पांगलो। हाँ। बारे बणाओ तो बारे बराऊं। हाँ। थारे बांझ भांगी है। भांगी है। ए थू बड़ा पूत लाई पांगलो। पांगलो। तो बू उठू हालड़ो लीलो। हो, हो। वो उठू केवताणो हालड़ो। केवताणो हालड़ो। तो हमें बू बा चिंता करे के मारे में हारे है कोनी। हारे कोनी। बिने जो ठा है माता रानी कियो 5 साल पगा हलाई देऊं। हलाई देऊं। हमें बू बा चिंता करे तो बाई जे। करे है। How ही नाराज हैगी। हाँ। होरो ही नाराज। हाँ। हमें धणी तो लई नाराज हुए तो जावे कटे। जावे कटे। हमें धणी माईत बापा रे आगे कटे जा सके कोनी। हाँ। तो बू आगला मानता घणा माँ बाप रो। हाँ, हो। माँ बाप केवता नी जठ बेटा उबा, हाँ। जठ उबा रहता। हाँ। हमें बू बा तो आपरे रिया बळे तो आ बाई ज बळे। बळे है। के पांगलो पूत लाई इनो काई करूं पांगला रो? हाँ। घर ही खाली, हाँ। पेट ही खाली। खाली। हाँ। मैं तो मारे बेटा रो दूजो ब्याव करूं। करूं। थू तार पीर जा। जा पीर। तो बा हाथ जोड़े, लटाफोरी करे। करे। के मारे लड़को हुयोड़ो आज 5-4 दिन रो, मैं कटे जाऊं? जाऊं। हेन बूजी, हमें के भगवान आपां ने देई, माताजी भळे के कोई माताजी हाथे जो नी हमजूं मैं तो। हाँ, सा। ए थने भोळे अगला के। हाँ। झूठा ढपला। हाँ। मारू आज करीजे न कोई काल। काल करीजे। तो बू बा घरे छकड़ी, हाँ, बाळद हेंग। हाँ। एन बू बुलान लेन आई, उने आड़ोसी पड़ोसी ने कियो, भाई, मारे तो केणो करो रे। केणो करो। के केरो? के केरो काई, थोड़ो मैं थाने दे दूं, मेहनत है जकी। हाँ, सा। एन मारी बहू ने पोता ने छोड़ना आय। आई जाओ। की जगह के पीर छोड़ो इने। पीर। हमें बू 6-7 दिन रो वो लड़को लियोड़ो, बापड़ी जापा आई थी न्यारी। हाँ, सा। बा घणी बू लटाफोरी करी, तो बिन धणी रे की हारे हो को। हारे कोनी हो। बा तो आप बिन माथे बाण। हाँ, सा। पोता ने झिला, हाँ। एन रवाने कर रे। कर दी रवाने। रवाने करी बू धके पीरिया घणा ही कोडिला। कोडिला। बाने ठा पड़ी, आगे बाता जाती जन ठा पड़ती बू। हाँ। फोन वगैरह तो हा कोनी। कोनी है। हमें तो फोन कई चालेड़ा देख्या वे तो। हाँ। हमें बू जावे बा छकड़ी है गांव रे बारले पाड़ रोक। रोकी है। इतो इज कयोड़ो मारे मां सा रो। हाँ। एन कियो बेटा रे, हमें थू थारे घर जाती रे। मैं तो मारे पाछो जाऊं। जाऊं। तो कियो मारे घरे तो छोड़ो। छोड़ो। तो बू बीने कहणो करियो। करियो। तो वा के कोन घरे छोड़ देऊं भाई। हाँ सा। घरे आगे ले जा। हाँ। एन बे मां न बाप न भाई भोजी भतीजा हेंग आया, हामी एकाएक लड़की। हाँ सा। के कियो रे, मारे दोईतो जलमियो, मारे दोईतो जलमियो, पण बेटी ने काढी कीकर है? काढी कीकर है? बे कोड करियो न हामी नाटोड़ा आया। हाँ सा। बे मामिया बीने लड़का ने लेवे, कणे नानी लेवे न बे लेन नाटा घरे। हाँ। एन कोड करियो न कियो बेटा, के हाँ, के थने जापाई जी ने कीकर काढी बारे? तो बू बीने आंहू पड़े धोबो धोबो। हाँ सा। तो कियो बेटा रोवे क्यों? हाँ। के रोऊं काई, लड़को तो जलम गो। जलम गो। माता रानी मने लड़को ही दे दियो। हाँ। पण वो तो पांगलो है। पांगलो है, जणे काढी। मारे हाऊ होरा मने बारे काढ दीवी। तो कियो बे बारे काढ दी, पण मैं पेट हूँ बारे काढी, पण हांडी हूँ बारे थोड़ी काढूं। बारे नी काढूं। मैं तने राजी राजी राखूं। हाँ। एने मारा दोईता ने घणो ही मोटो करूं। तो बा मां ने बात बताई। बताई। आपरी मां ने बाप ने। हाँ। कियो माता जी, के हाँ, के वो 5 साल अपन माता जी नी, हाँ, इने पग दे। सही कर दे। इने सही कर दे। तो कियो बेटा सही करी तो नी करी तो टाबर ने कठे काढां? कठे काढां? भाई इने हारे कोन लेई लड़का रे तो? कोने। बेमाता जको वो घड़न घाले नी। जको वे। जको वे। हाँ। थारी कोई हारे एक कोनी। तो बू बे आपरे नानी ने दोईता ने रमे लाड करे बीने, देख्यो वे तो दूध पावे ने हमें थाने ठा हाता उतर मोटो वीजे। हाँ। अड़ने बू काई करे बे हाऊ न होरा। होरा। हगले फिर फिर काया हैगा नी तो रिश्तो हेवे कोनी। हेवे कोनी, माता रानी हेवण दे कोनी। हेवण दे कोनी। के बेटा ने दूजो परणावा, हाँ सा। दूजी बहू लावा। हगले फिरगा तो हाथ आवे कोनी। कोनी आवे। अड़ने बू बो लड़को 5 साल रो है। हेगो है। तो बिन ठा ही। हाँ सा। बिन वादा माताजी रा। हाँ। तो बू बा तो आई नोड़ता करती। करती। ए नौ छोरे बाई जिमावती बा बेटी। हाँ, छोड़िया कोनी। बा छोड़िया कोनी। हाँ। बा आपरे माता रा आसा माथे बैठी। बैठी। अड़ने बू बिने हगला घर रा करे एकावणा। हाँ सा। तो बू बा एकावणो करो, नौ नोड़ता आया आसोज में। आया है। एन कियो माताजी, माताजी, मां ने कहती माताजी। हाँ। के काई बेटा? हाँ सा। के आज हालो आपां माताजी मिंदर में। मिंदर में हालो। आज मारे वादो करोड़ो माताजी हूँ। हाँ। 5 साल रो लड़को हेगो। हाँ, सही कह रही। एन सही कह रही मारी माता रानी। हाँ सा। तो बा माँ बोली, ए बेटा क्यों गेला करे तू? हाँ। एने पांगले कोई सही वे? के नी, नी माँ, मारे वचन दियाड़ा है। वचन दियोड़ा है। मारी माता रानी है नी, जको मारा लड़का ने सही करी। करी। तो कियो, तो बू बा माँ ने केवे, हाँ। के हालो माताजी थां उठे। मिंदर। मिंदर में। हाँ सा। तो बू बढ़िया बाग रे माई बा लड़की गिवी। गिवी। ए फूटरी छाप भरन फूलड़ा लाई। हाँ। तो माता रानी बू फूल पसंद घणी वे। पसंद वे। ए बढ़िया रंग रंगीला फूल लेन आई। हाँ सा। एने जित्तो कित्तो पूजा पो वे नी वो थाली में घाल दियो। हमें बू पूजा पो थाली में घाल सज धज ने ए फूटरी गेणो गांठो फेर फूटरी घणी ही। हाँ। दोनों माँ बेटियां सज धज ने उठे जावे मिंदर माताजी रे। जावे है। माता ने मनावण वास्ते जावे। हाँ। काचो गोटो लियोड़ो, दियो लियोड़ो। हाँ सा। ए ढोला रे ढमके उठे जावे है। मां न बेटी न, मामिया न बू, नाना न मामा न काई कोड करे। करे। के भाई मारे दोईता रे। एन आज माता रानी पग सही करी। करी। हेंग कोड जावे। जावे हगले। हमें बू हगला जावे एन ताके माताजी रे मिंदर रे मायने ए टोकरा बाजे ने शंख बाजे ने। हाँ। बा पुजारी जको पूजा करे ने थे देखता ही। रेवो हो। मावे कोनी मिंदर में तो। हाँ। तो बिन गांव रे माई तो बू माता रानी री एकावणा करता। करता। जे सबां ने ठा है छोटा ने मोटा ने। हाँ। हमें बू उठे जावे, हमें बढ़िया फूटरो देखे, लड़का ने बिछाणो करन बाण दियो है। लड़को कियो ए माँ मैं पाणी पीऊं। आपरी माँ ने कियो। हाँ। तो माँ कियो बेटा मैं पाणी लेन आऊं थारे। लेन आऊं थारे। तो बू बे नानी दो माँ बेटे पाणी लेवण वास्ते जावे। जावे। वो लड़को बैठो बिछाणो करोड़ो ने फूटरो। हाँ। एन बू बे तो पाणी लेवण वास्ते गिवी। तो लड़को उबो। एन बू धके उठे पुजारी करे पूजा न बो लड़का ने जको बा माता रानी पग दे। बो लड़को उबो हुयो। हाँ। एन बू बा बढ़िया आरती वे। हाँ। उन आरती में हाथ जोड़ो, 5 साल रो लड़को देखो बुद्धि। हाँ, हाँ। जको उठे जान उबो हुयोड़ो ने आ फूटरो बो आरती बोले, बो लड़को हाथ हाथे बोले। बोले है। अड़ने माँ आई खाती खाती ने अड़ने बा नानी ने माँ दोनों आवे। के कठे गयो? ए बेटा, आपां रो बेटो कठे गयो? हाँ, हाँ। बा नानी के दोईतो कठे गयो ने माँ के बेटो कठे गयो ने बू बे दोनों ही यूं चकनी बकनी हेगी। हेगी है। तो बे नाना मामा जो हेंग उठे आरती वे जो माई, बे ज्ञान केने करे लाई? कोनी करे। बा माँ दौड़ी दौड़ी मांई जान देखे न के वो लड़को ऊबो होयोड़ो। ऊबो है। एन दौड़ी दौड़ी आई, ए माँ, थारो दोईतो ऊबो है। ए माता राणी, मने तूटी जड़ी सकल नी, एने मने रूटी जड़ी किनी मती रूटजो। पांगळो दियो जड़ो करनी देजे मती, मने तो मारो साथ दे दियो पाछो मारी माता राणी। हमें बू बा तो आप प्राचित रे बढ़िया सेवा पूजा कर माताजी ने मना। एन बा तो घरे आय। हमें माताजी ने उजागर करिया तित्ता बा लड़की, एन बू सच्ची भगत ही। हमें बू अड़ने काई करे के बे तीनूं माँ बेटो नी, इन हारिया, हाऊ, हो रोज इन घरधणी फिर फिर काया हेगा, तो देवे कुण? एने बे बूढ़ा माँ सा चूल्हा कने हेंग दिन लडेड़ा लेवे। तो रोटी करन खाईजे को, डीला में भारी, भेरा रा पाणी लावणा। बे तो 5 साल में तंग आय। काटा काया आएगा, कियो रे भला भगवान, नी तो बेटा रे कठे रिश्तो हाथ आवे। एने बहू ने पकाड़ दी। पण पांगळो हेतो तो बहू घर रो धंधो तो करती। केड़ी गलती? तो बू आयो गयो आवे जको बठूं आवे नी। जको के हुणो मासा, के हाँ, के थाणो पोतो तो ओ फिरे गळी, देखे जोड़ो। वो तो पांगळो है को। के वो तो पांगळो ही कोनी, बीने तो माताजी तूठा। तूठा है। बा तो नवरात्रि नौ दुर्गा मनावे। हाँ। नौ इकावणा करे अखंड। करे। नौ छोरियां जिमावे। हाँ। एने बा तो आपरे गाजा बाजा साथ रे मायने माताजी ने मनावे। मनावे है। हमें बू अड़ने बे तीनों ही माँ, हाँ, और बाप, हाँ। एने वो बेटो भीर वे। भीर वे है। कि हालो आप देख न आवां। देख न आवां, देख। हाची बात है के झूठी? झूठी है। जे बेटो न पोतो न वो पोतो सही है जे नी, हाँ। तो बहू ने आपां घर लावां। लियावां। तो वो पगा पाळे जाता। जाता। हमें पगा पाळा जावे उठे। हाँ। जावे बू, हामी हमचार आया दौड़े दौड़िया। आया है। बेई जी थाने तो के पोतो दौड़ियो फिरे। ब्याण जी थारे पोतो एड़ो फूटरो। पगा हाले। पगा हाले, बातां करे धड़ा धड़ा। हमें बू गया तो बू माई तो निराज है। बे धके हगा न हगी निराज हिया। कियो रे, मारी बेटी ने इतो दुख दियो। हमें अठे काई भूल गा। एने मारे जापाई जी ने अठे काढी। तो मारी बेटी नी खट सकी। है के मारी बेटी नी खट सकी काई। हमें बाई मन में करे, कह नी सके। एन बू बढ़िया बिचाणो, बा बहू इत्ती हमजणी। बाने बिचाणो करियो, चा बणान पाई। एन बे माँ न बाप तो के मारो मन बदे को। कोनी बदे। हमें वो टाबरियो फिरे टाबर। हाँ। घड़ी देखे जड़ो। देखे जड़ो। एन बाद फट देन दादी लेन खोळा में लियो। जी, लियो। तो आपरो खून बू, हाँ, क्यों नी जावे? जावे। फट देनी बो तो लड़को गी परो खोळा में। हाँ, सा। लाड करे, कणी दादो करे, कणी बा दादी करे। हाँ। तो बू काटी काई फीटी है, बिने मन में बा काली काली पड़े ब्याण। पड़े है। कियो मैं केवूं जणी जग पड़ी जिते मन पड़े को। पड़ी, हाँ, सा। तो कियो ब्याण जी थाने पोतो लागे काई? हाँ, हो। है के थारी पोतो लागे? लागे काई? के रे बाबजी, पोतो तो लागे ही जे। लागे ही जे। के नी, नी, पोतो लागे को। लागतो तो काढता कोनी। जे थाने पोतो लागतो, बहू लागती नी। हाँ। तो थे मारी बेटी ने 5-7 दिन राखी कोनी घर में। हाँ, हुरजी कोनी पूजायो। हुरजी थे पूजायो कोनी। हाँ, सा। पण थे तो बारे काढ दी, मैं कटे काढूं? मैं कटे काढूं? मारे घरे घणी मूंगी है। हाँ। बू बे मामी आवे, बे के मारे घरे मारो नाणदो घणो मूंगो। मूंगो है। मारा नणद बाईसा घणा मूंगा। हाँ, सा। एने कटे बाणा ने कटे उठाणा। उठाणा। ओ पीळो पट घड़ी देखे जड़ो। हाँ, तो बू बा माफी मांगे, हऊ। हाँ। के मारी गलती हैगी, हैगी। एने पांगळो हुयो जण मैं जाण्यो मारे घर खाली रे जाई। तो थाने मारी बेटी कियो नी के 5 साल मने माता रानी तूठी। तूठी। तो 5 साल तो नी खटी। हाँ। तो के हमें थे मने केवो नी। जिते ही होणो। जिते ही मैं होणू। होणो। हमें मने हीक दे। दो। कियो एक लगा लागते ही नी मेलूं मारी बेटी ने, मारे दोईता ने। हाँ, हीक नी देवां। हीक नी देऊं, अठे राखूं। हाँ। जण बू बा लड़की इतनी समझदार ही। आ और आपरे माँ ने बाप ने हाथ जोड़िया। जोड़िया। ओ माताजी, पिताजी, हाँ सा। ए आपरी करणी जाओ। जाओ। मैं मारी करणी जाऊं। जाओ। आगा जाऊं तो हाँ। पूरो पड़ी तो हारो पड़ी। हारो पड़ी। आरी गलती नीरगी ने हेगी गलती तो हेगी। हेगी। पण हमें घरे ज जाणो पड़ी मने। हाँ सा। जण बू आची तरह बढ़िया डंक दियो, डाइज दियो, बालंडो दियो। हाँ। एन हीक दी है। ढोला रे ढमके। हाँ। तो बू माता रानी री इकावणा करां नी तो एला जावे को। कोनी जावे। माताजी आपां ने अन्न देवे, धन देवे, लाख देवे, लिछमी देवे, पोता रो परिवार देवे, बेटा रो परिवार देवे। हाँ। एन माता रानी पसण देवे। आपां कानी माता रानी रे ओ करो न ओ छाडो, तो माता रानी बानर भूखी है। भूखा है। माताजी बानर भूखा है, खावण वाला आपां रा आपां। तो बढ़िया खीर पूड़ी बणावो, हाँ। भोग लगावो, हाँ। तो माता राणी घणी परसन हेवे, फूल चढ़ावो, ए नव नोरता करो, भूखा हंज आवे, तो भली एक उठतो न बैठतो ही कर सकां। एन जे रेवणी चावां नी, तो अखंड कर सकां। एन एक टेम रे कर सकां नी। पण माताजी थोड़ी के काया रोसो, थाने हंज आवे ज्यूं करो। पण माताजी नो ए सच्चा मनूं करां नी, जण माता राणी परसन। ई बिना ऊपरला मनूं करां तो बे माताजी परसन वे कोनी। तो ए माताजी बावजी, बिन लड़की ने तूठा जेड़ा सकल ने तूठजो, अन्न धन रा भंडार भरजो, लाख लिछमी देजो, सब सरोता ने घणा घणो देजो, हेंगा माथे छत्र छाया राखजो। तो अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट कर जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा। जय।